पंहिंजी धी सां हू पाण शादी करण लॻिया। रब्बू तुझो दिमाग़ त ठीकु आहे। भाग धीअ सां कातन शादी कंदो? अरे हुआ तो हुनजी धीअ सुहे। धी सुहे आहे त न। बकवास बंद कर दे लोफर। मूं ते छो सिंह सिधा कयूं थो अची? मूं नियापो ॾिनो आहे, वधीक तुंहिंजी मर्ज़ी, मूं ते न ॾमरज। मां इहो ज़ुल्म ऐं ज़्यादती थियण कॾहिं बि कोन ॾींदुसि। त पोइ ठीकु आहे, पंहिंजे जवान पुट जी लाश खे कुल्हो ॾियण जे लाइ पंहिंजे कुल्हनि खे तेल हणी रखजांइ, छो त रब्बू जेतिरो रुखो आहे उन खां वधीक ॾुखियो बि आहे। या ख़ुदा, ही असां सां कहिड़ो कहर थो थिए? बेॾोहिन खे एॾी वॾी सज़ा छो थी मिले? आख़िर छो थी मिले? अरे मूंखे पैसनि जी परवाह नाहे। मां पंहिंजा वण धण सभु विकिणी करे उन कमीने कातन जो भरण भरे ॾींदुसि। पर मूंखे जेका गलती आहे उहा आहे भाग धीअ जी। मूंखां मुंहिंजी धीअ भाग जो संग उन कमीने कातन जे लाइ था घुरनि। छा इहो कीअं थो थी सघे? ईअं ई थो थिए पुट, ईअं ई थो थिए। हू कमीना मूंखां भाग जो संग था घुरनि। त पोइ छा तव्हां भाग जो संग ॾींदव उन्हनि भाड़ियनि खे? तुंहिंजे सिर जे सदके मां पंहिंजूं बनियूं त घोरे सघां थो, पर पंहिंजूं नियाणियूं ऐं वनियूं न। जेकॾहिं तोखे कुझु थी पियो त पोइ मां केॾांहुं वेंदुसि? अरे तूं त मुंहिंजो अकेलो पुट आहीं, अकेलो। मुंहिंजी पग जो वारिस। मां त जीअरे ई मरी वेंदुसि यार, मां त जीअरे ई मरी वेंदुसि। बाबा तव्हां को बि फिक्र न कयो, मां कुर्बान सां मिलंदुसि। हू सुलझियल आहे। हाँ मलूक, छा थो चई? कादन ॾे मेड़ खणी हलूं? मुंहिंजी न्याणी सां ज़ुल्म थो थिए। महिरबानी कयो, तव्हां मूंसां गॾिजी हलो। को मेड़ मिन थई सही, मां क़ुरान बि खणी हलंदुसि ऐं पंहिंजी न्याणीअ खे ऐं तव्हांखे बि मेड़ वठी चार चङा बि गॾु खणी हलंदुसि। बाबा मलूक, कादन आहे पको पलीत, पर पोइ बि हलंदासीं। साईं, मन तव्हांजो मोह ॾिसी करे हुननि ज़ालमनि जे रूह में रहम पवे। बाबा कलंदर जी का मार पएसि, का हचा पएसि, सफ़ा तर तपायूं वधो आहे। राणा, इन मेड़ में त काफ़िले में तूं बि मूंसां गॾु हलंदे न? न चाचा, असांजे हलण सां उहे अञा बि ख़राब थी वेंदई। तोखे त ख़बर आहे न उन्हनि सां असांजो झेड़ो आहे। हलूं था गॾिजी, मान मने विझे। मां इहो थियण हरगिज़ न ॾींदुसि। इहा ॻाल्हि तव्हां पंहिंजे दिमाग़ में विहारे छॾियो, छो त सरासर ज़ुल्म आहे, ज़ुल्म। अरे उन्हनि कहिड़ी असां सां घटि कई आहे? अरे हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए छोड़ा, हुन तारे मलूकड़े सरेआम होटल में 50 माण्हुनि जे साम्हूं मुंहिंजी पग लथई। उते त तोखे गैरत कोन आई, हाणे थो बीठो टपा खाई। मलूक पियूं थई कन मां दुश्मन थो लॻी निछोड़ो मूंखे त। दुश्मन त तव्हां आहियो, पंहिंजा ऐं पंहिंजे रत जे रिश्तनि जा। ही किथां जो इंसाफ़ आहे जो तूं धीअ जेॾी सां शादी थो करीं? मूंखे त हया थो थिए, पर तोखे कोई शर्म ई नथो अचे। अरे हिकु ॻाल्हि त ॿुधाए छोड़ा, भला शर्म में कहिड़ो शर्म आहे? हा, अरे शादी थो कयां, कहिड़ो धाड़ो थो हणां? कुर्बान, इन मां इहो ज़ाहिर थियो त तूं मामे जी शादी मां ख़ुशि नाहीं। अड़े तोखे त ख़ुशि थियणु खपे, छो त रब रुखो ज़रूर आहे पर बुखो न आहे। हिकु ॻाल्हि मुंहिंजी ॿुधी छॾो, अगरि तव्हां मूं कंहिं बि इहा कोशिश कई
तो मां बंदूक खणंदो सां सिधी सीने वारी तो भल उहो मुंहिंजो पीउ छो न हुजे। अरे मेड़ खयूं था अचनि न अचण ॾीन अॼु ने मेड़ सां अहिड़ी बेड़ थींदी न जे त राज तमाशो ॾिसंदा। हा मेड़ खयूं थो अचे जेको मेड़ खणी अचे न उनखे घर जा सॼा टपड़ मां ढोए ॾिया। मथो ख़राब थियो मलूक। साईं बासा तव्हां वियो बाबा कादन जूसा बेली हे क़ुरान जो वास्तो अथव ऐं ही न्याणी मेड़ वठी आयो आहियां असां ते रहम कयो। अड़े बेली कुझु ख़्याल कयो। माठ कर मलूक तो जो ॻाल्हाइण कोन थो ठहे। मां ही कुरान मेड़ खणी आई आहियां चाचा। मूं ते कुछ तर्स कर चाचा। तू तो मुझे मथे ते हथ रखी मूंखे धी चवंदो है ना। माई घणो मामे खे गुनाहगार न कर। निकाह खां पहिरियों हर औरत मां भेण हूंदी आ। तव्हां केर असां केर तव्हां सां का असांजी पहिरीं मिटरी थोड़ी आ। साईं मुंहिंजी न्याणीअ ते रहम कयो। तव्हां हिन जी उमिरि खे बि ॾिसो ऐं मुंहिंजी न्याणीअ खे बि ॾिसो। अरे हो अञा तुंहिंजी छोरी जा खीर वारा ॾंद भॻा ई न आहिनि। तारनि जे अफ़्ज़ में ईअं ई थींदो आहे। ॾिस कादन मां सैयद जो बचड़ो ॿिन्ही जहाननि जो वसीलो वठी तव्हां वटि आयो आहियां। तूं ज़िद तां लही पओ। बाबा साईं असां तुंहिंजा बच्चा आहियूं तुंहिंजी जुती जी खाक आहियूं कातीअ सां कुही विझ बाक़ी इहा ॻाल्हि न कर मुर्शिद साईं। इहा ॻाल्हि मूंखां कोन पवंदी। बाबा साईं फ़ैसिले वारे ॾींहुं ई राज़ी हुआ हिननि पाण हा कई हुई हाणे छो था फिरनि। बाबा कलाम पाक जी लॼ रख कुझु सोच। साईं हिननि सां थलो ख़ैर आहे पर जेकॾहिं महिराण मोह चढ़ी वियो न त बख़्श कोन कंदोसांसि छो त जूसे खां जिन बि कख अथई। तूं माठ कर जुसा। बाबा साईं तूं मुर्शिद आ तूं हली आयो आहीं मूं लख रुपया तुंहिंजी झोलीअ में विधो। बाबा कादन संग खां मुड़ी वञ कंहिं पंहिंजे पुट खे ॾे ॿियो न त मां पीरान पीर जी झोली थो जॻायां। मुर्शिद साईं उहे तव्हां अपा आहियो पर मुर्शिद हिन ॻाल्हि में मां तव्हांखे बि पुठी ॾियण में देरि न कंदुसि। मलूक पैसा छॾिया अथसि संग नथो छॾे। राजूणे रिवाज में ईअं ई थींदो आहे। संगत पोइ असांखे इजाज़त आहे हलूं। संगत हलूं। कादन ख़ुदा जे वास्ते अलाह जे रसूल जो वास्तो अथई असां ते रहम कर। एॾो ज़ुल्म न कर असां सां। जॾहिं रहम कर असां ते। कुझु कोन थींदो वञ हथो न खण मुंहिंजो। बाबा हू त सभु हलिया विया तव्हां कंहिंखे था मिंथो कयो। हलो त पाण बि हलो। हिननि कहरनि खे न तो न्याणीअ ऐं न हिन क़ुरान ते तरस पियो। अच त हलो हल धीअ। चई हुननि में त इंसानियत वारो अखर ई कोन्हे।
चाचा मलूक तो खे त मां चयो हुम न मिरू आहिनि मिरू अल्लाह ई सम्झाए इन्हनि खे। बाबा मेहरान पुट मेहरान बाबा बाबा मेहरान बाबा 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 पुट मेहरान ही कहरी कहर कहे कयो आहे वो कहिड़ो ज़ालिम आहे चाहे तोसां ही ज़ुल्म कयो आहे। बाबा ही ज़ुल्म असां चूसे जानिब कयो आहे। बाबा मां आधा जी जिंदगी जी ज़मानत थी ॾियां मूंखे कुझु कोन थींदो बाबा। दिया भागा भागा दिया दिया पे हिते असुल गैरत वारो कम कयो था। मां त चवां तो छोरे खे कीमो कयो आहे न मुंहिंजो बभर ठरे आ। चाचा बचियो त छा थी वियो पर मरंदो त असांजी कुआड़ी सां न। ॾिसां मलूकड़ो कीअं नथो संग ॾे। मामा इहो हाशू छोरो बि वते थो वात हणंदो सरेआम होटल ते वेही चए थो त जिरगो आऊं वठंदुसि। जिरगो हुनखे ज़रूर ॾींदासीं पर उनजी क़बर खणण खां पोइ बाबा जिरगो वठे मुंहिंजो आंगूठो जिरगो वठंदो। तूं वक़्तु अचण ॾे ॾिस त मां तोखे छा थो करे ॾेखारियां। जिरगा थो वठे मुड़ुस मरी वियो आहे। कादिर खान इहो न सम्झां त मां हिते तोखां पंहिंजी ज़िंदगीअ जी ख़ैरात घुरण आई आहियां। न मां त तोखे पंहिंजो फ़ैसिलो ॿुधाइण आई आहियां त मां तोसां शादी करण लाइ तयार आहियां। वधियो अचिजां मोड़ ऐं खणी वञां गाढ़े वगे में मुंहिंजो लाश। भाई ये छोरी छा चई वई रे। मुबारक हुजई बाबा। छोरा अरे ये छा चई वई। अरे मामा घोट थी वई घोट तूं त। अरे कने मां खाब तो ॾिसां छोरा। माना हकीकत में मुबारक हुजई। अरे छोरा अरे मामा तूं पुठी थींदो रहो न ॾिस इहे थी असांजा कम। अरे छोरा तूं सेरा गायो को लाडा गायो केड़ा सेरा ये ॾींहं मुंहिंजा बोला तोखे मां घुरिया। मां घुरिया भाग मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध। तोखे तोखे मुंहिंजी ॻाल्हि ॿुधणी पवंदी। तोखे कंहिंखां डिॼण जी का बि ज़रूरत न आहे। मां आहियां न मां सभु कुझु संभाले वठंदुसि। मूंखे कंहिंजी बि ज़रूरत न आहे कुर्बान। मां तुंहिंजे पीउ खे पंहिंजो मुड़ुस क़बूल कयो आहे। तुंहिंजो दिमाग़ ख़राब न आहे थी वियो। कुर्बान तूं सम्झी छो नथो। इहा मुंहिंजी मजबूरी आहे। मोहब्बत में का बि मजबूरी न आहे हूंदी। इहा मजबूरी न पर मगरूरी आहे मगरूरी। बस तूं इहो सोचे मूंखे विसारे छॾिजां त मां तुंहिंजे नसीब में ई कोन हुयसि। छा तोखे उहे कौल ऐं वाइदा विसरी विया जेके तूं मूंसां कया। तोखे विसारण ईअं समझ पंहिंजो पाण खे विसारण आहे। कीअं ॿुधायां त मां तोखे नथो विसारे सघां। कुर्बान तोसां त मुंहिंजो सिरो ई साह जुड़ियल आहे। मां तोसां वचन थी कयां त ज़िंदगी जे हर मोड़ ते हर कदम ते तुंहिंजो साथ ॾींदसि। सूरन जी बरसात
शीशे जड़ी दिल मथा ओ सुकैल के जे नसीब में के जीरत मेरा ते आशिक एड़ी ज़ात जी सूर समूरी जिंदगी वो अला बस कॾो रोण धोण के हथ कढ बलूक तू रो न मां तोखे अल्लाह जे हवाले हिते छॾी थो वञा उहो ई तुंहिंजी हिफ़ाज़त कंदो बाबा पंहिंजो ख्याल रखिजो बाबा मूंखे तुंहिंजी ॾाढी यादि ईंदी बाबा हाणे बस बि कयो सुबुह खां वठी तॾो विछायो अथव मुंहिंजी शादी जो ॾींहुं आहे ॾियण सिर खणंदो जा मुंहिंजो ही तोखे मां हथ थो वधां मुंहिंजी नियाणीअ जो ख़्यालु कजांइ हिनखे को बि ॾुख न ॾिजांइ हाओ हाओ हाणे तूं रिढ़ टाइम सां रिढ़ अरे छोरा कढ नीके ऐं हा मलूक वीदे वीदे मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी वञ अॼु खां पोइ मुंहिंजे घर न अचिजांइ हाणे तुंहिंजा मुंहिंजा सभु रिश्ता नाता ख़तम हलण ई तो निकुर हल बाबा जान अरे वे बस वे वे अरे बाबा हल अरे कॾहिं कोराने के धिका दी नी भागो सुबुह गटी तॾो विछाए वे जो लिंक करा दी हिन हे ॾिस पकड़ी जी थी दिल कर वेची ओ मामा किते है ना तू अॼु त मामे जा गुलण कोट वारा मज़ा थी विया लाॾे लाॾी खे छॾ हा हा छॾियूं न था उथ त हलूं हल त हलूं लाडली हाणे ही घर तुंहिंजो घर आहे ऐं हा जेकॾहिं को ॾुख मिले न त मूंखे ॿुधाइजां ॾुखनि जी परवाह हुननि खे हूंदी आहे जंहिंखे सुखनि सां प्यार हुजे पर मां त पंहिंजी ज़िंदगीअ में सुख इलाही पोइ छॾी आई आहियां इहे सभु क़िस्मत जा कम आहिनि लाडली बाक़ी मूं त कॾहिं सोचियो ई कोन त ईअं थींदो मां कंहिंखे बि मयार न ॾींदसि हर सितम खे सीने सां लाहे ऐं जीअंदसि पोइते रख न मुंहिंजी हिकु ॻाल्हि यादि रखी छॾजांइ पंहिंजा पोइला सभु रिश्ता ऐं नाता वहम सम्झी विसारे छॾजांइ ऐं हाणे तुंहिंजा वारिस ऐं मालिक असां आहियूं जंहिंजो वजूद वखर वांगुरु विकियल हुजे उन लाइ सभु रिश्ता नाता ॿियो मक़सदु हूंदा आहिनि हलिया ॾाढो थकिजी पियो आहियां हाणे मूंखे ज़ोर ॾे त का घड़ी खण सुख जी निंड कयां
मामी अच्छा मामी खुश त आहीं न? तोखे मुंहिंजी ख़ुशीअ जी फिक्र करण जी का बि ज़रूरत नाहे। कसम सां तोखे त मामी चवंदे बि हया थो अचे। हया उहो बि तोखे? याद कर तो मुझे मुंह ते चिमाट हणी करे मुझी बेइज्जती कई हुई ना। ॾिस ही उन्ही बेइज्जती जो बदलो अथी। तूं मूंखां छा बदलो वठंदे? बदलो त तूं ॾींदे आख़िरत में। मामी तोखे हिन मक़ाम ते पहुचाइण वारो को ॿियो न रब्बन आहे। रब्बन छोता रब्बन रुखो आहे पर भुखो नाहे। मामी अञा त ही शुरुआत आहे। आऊं त तोखे ज़हर जा अहिड़ा ज़ाइका चखाईंदुसि तूं न जी सघंदे ऐं ना ई मरी सघंदे। छो त रब्बन रुखो आहे पर भुखो नाहे। मां त ॾुखियो सुखियो वक़्तु गुज़ारे मरी वेंदुसि पर तूं न मरी सघंदे न जी सघंदे। कंध न झुकाए कुर्बान। अखियूं बंदि करण सां हक़ीक़त नाहे लिकंदी। अॼु मां हक़ीक़त जो रूप पाए तुंहिंजे साम्हूं बीठी आहियां। भाग तुंहिंजो वजूद हाणे मुंहिंजे लाइ पाक रिश्ते जो बहिराण पाए चुको आहे। तोॾां ॾिसण खां पहिरियां मूंखे अखियुनि में हया जूं हवेलियूं ऐं शर्म जा शामियाना आणी ॾिसणो थो पवे। डिॼंदो आहियां किथे ईअं न थिए जो असीं रीतनि रस्मनि ऐं मज़हब जा मयारी थी पऊं। रीतनि रस्मनि ऐं मज़हबनि जा मयारी उहे हूंदा आहिनि जिन्हनि जा मुंहुं मेरा ऐं कलब कारा हूंदा आहिनि। तूं सच थी चवीं पर मां इएं कॾहिं बि न चाहींदुसि त तूं मुंहिंजी भेण वांगुरु गैरत जे गार में गर्क थी वञे। गैरत गैरत केॾो न अजीब ऐं मामूली लफ़्ज़ आहे हिन माशरे में जिते औरत खे गैरत जो तूफ़ान त सम्झो वेंदो आहे ऐं साॻे वक़्त में उन जे एहसासनि ऐं अरमाननि खे कुचलियो वेंदो आहे। तॾहिं किथे हूंदी आहे उहो गैरत? हा मां पुछां त किथे हूंदी आहे उहो गैरत? बाबा अरे छा थियो छोरा जुसा छा थियो? अरे ही धक छा जो? बाबा ही धक हाशू जो आहे जंहिं मूं ते हमलो कयो आहे। उथ उथ त हलूं थाणे ते। थक आहियां त पादर कीअं था मुंहिंजे पुट खे धक हणनि। उथ हल मूंसां लठ खिचां। उथ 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 तो ॿाहिरि खे ॾिसां कीअं थो लठियूं हणे जवाननि खे धक थो हणे। बस कर हाशू बस कर। अरे जहिड़ो कदम खयूं हुई न मुड़ुस मारे अची हा न। भोतार भाग भला जो बची वियो। मां त कुआड़ी लौंदड़ी वारी आहीं मांस तो छा कयांसि? भल मारीस ॿियो कड़ अथई? अरे जेब में पैसा हूंदई त जहिड़ो बि सुहंदई। लॻे थो हाशू कमज़ोर थियो आहे। हाणे में उहो मज़ो न आहे। हाशू कर मुड़सी ॾेखार जो हर। भोतार सभु ढोर ढगा विकिणींदुसि पर इन्हनि मरवाननि खे न छॾींदुसि। भोतार मड़ी ख़र्च पोख मोकिलींदा कयो असां तव्हांजा ख़िदमतगार आहियूं। भोतार साहब जी बि ख़िदमत कंदासीं। वछ बि आहे न त 2 एकड़ ज़मीन बि आहे। ठीक है तो वच खपाए साहब के पैसा दे वेंदा। हाज़ुर भोतार हाज़ुर। अरे तू हल उड़। हाज़ुर भोतार।
वाह मामा वाह, तू तो सफ़ा वड़ो वयल निकते। अब न खुली गल है, बाकी ये माम में रखी मेहना न कर चाहे। अरे मां तो समझो तू को बूटो बारींदे, तू तो कख बनी बीणो बिना है कयो। जेका गाल आहे सा सिधी कर, करे गाल की ही थो वनी भंटन छाए। मामा भला इहो बुधा, मामी भला सिक्की लधी जाल थी छा? मामी का दादे पोटी ना है मामा, जो सींध सिंगार करे वदिया टप्पा दींदी। वो दिस अरे एड़ियो कई रनू रड़े रड़के छजम रबन। इहा वाली मलूक वाली मुमलड़ी केड़ी वडी शया। मामा मुर्सी कर बेली मुर्सी कर, कारा जो एवाजा ये हिंदोरान में न लुडाइस। आने खाने खलो त थेई भलो, ज़ैफा ज़ात के ये छुड़वाग न छड़, न त कंद हुंदो कुल्ले ते। छो त रब्बू रुखो जरूर आ, पर भुखो न है बेली। रबन अरे कादन कोहाड़ो आ, कादन कोहाड़ो मुखा दंदावड़ो पाड़ो। मलूक वाली मलूकड़ी वाली केड़े बाग जी मोरिया, अच तो देखणाई तमाशो। अरे ओ मुमलड़ी, तू केड़े ख्याल में घुमाई हाँ? मां तो छा बात में मुंह में थई जा निभागी कर है छोंदी। हाँ तू बिना जेने समझ गया जेजी कहे कि तू चला ढबुर तो तो नीरन तो खेजा तो खब नीरन तो नीरन बात में मुंह में थी। हाँ वो क्यों था वो क्यों थी मुझे तो सना वो तो है वो क्यों वो तो क्यों मौला आबाद रखे। अबा दुआ कर तो छोरे के अल्लाह आसाने आ दे, बाकी अल्लाह ताला ने हिदायत अता फरमाए। दुआ कर बा। हाँ बा कि साईं दुआ कर। औलाद आए इन हाँ बा अल्लाह सान्या हदींदो न। हाँ बस इहा दुआ कर बा। अल्लाह सान्या हदींदो बा, अल्लाह सान्या हदींदो। बाबा हिदायत मूंखे तोसां ॻाल्हाइणो आहे थोरो। अबा वरी छा थियो आ? वाच मूंखे तोसां ॻाल्हाइणो आहे कुझु। चओ बा चओ। बाबा हे माल मूंखे ॾे त सुभाणे मां पिड़ी ते चाढ़ियां। छा माल पिड़ीअ ते चाढ़ींदे? अरे दिमाग़ ख़राब त नथो थिए? मां चयो तोखे ज़रूरत कहिड़ी आहे, जेकी घुर्ज हुजे ॿुधाए। मूंखे कंहिं खां पलव पाड़णो आहे ऐं ॾोकड़नि जी ज़रूरत आहे। वाह अरे वाह, माण्हू चङो चवंदो हाँ, माल विकिणी कंधे वञी झेड़ो। ॿुध भला नथो मुणी त सिधो थो ॿुधायईं, मूंखे कादू वारनि सां झेड़ो करणो आहे। चयो मां न माल विकिणो कान ॾींदो मां, ये माल विकिणी कंदे झेड़ो। तूं भले कुझु बि चओ, मूंखे माल ॾींदे या न, बस मूंखे सिधे लफ़्ज़नि में ॿुधाए। हाशिम ॾाहो थी पी सां ईअं पट जी न ॻाल्हाए। साईं हीअ असांजो पंहिंजो मामिलो आहे, तूं विच में न ॻाल्हाए। चवंदा आहिनि त सुञे जो वञे सिर, भागे जो वञे माल। ठीकु आहे बाबा, जेकॾहिं तोखे माल एॾो प्यारो आहे न, पंहिंजो रख पाण वटि, पर थींदे ॾाढो ॾुखियो। हमारी थी सचा मुर्शिद ये हाल थी, ये हालत है औलाद की। बस बात छा था करे सघूं। सोणी मां त पंहिंजो पाण खे बि विसारे छॾियो, तोखे कीअं यादि कयां? कुर्बान तोते एतिरा ॾुखनि जा पहाड़ किरी पिया ऐं तो मूंखे हिकु फोन बि न कयो। तूं छा थी करे सघे सोणी? तूं पाण हिकु कमज़ोर औरत आहीं ऐं हिकु मेहणे जी मोहताज आहीं। ॾिस कुर्बान, तूं हिम्मत न हार, मां तोसां गॾु आहियां। तूं ऐं मां ॿई हली कानून जो दर खड़काईंदासीं। ॾिसजांइ त असांखे इंसाफ़ ज़रूर मिलंदो। सच पुछे ना सोणी, तूं मूंखे इन संसार में को पंहिंजो सूंहे ई नथो। मुंहिंजे लाइ सभु परावा थी विया आहिनि। तूं पोइ कानून जो सहारो वठी उन्हनि दुश्मननि खां बदिलो छो नथो वठे? बदिलो कंहिंखां वठां बदिलो?
मुंहिंजो दुश्मन मुंहिंजो पंहिंजो रती त आहे। मां छा थो करे सघां सोणी? हाणे जेको कुझु कंदो न अलाह ई कंदो। मूं सभु उन्ही ते ई छॾे ॾिनो आहे। बाबा तूं चयो ना मूंखे नाहे बुख, मूंखे नाहे खाइणी हीअ मानी बाबा। मां त पाण हिकु बुख आहियां जंहिंखे रोज़ नोचियो थो वञे, रोज़ खाधो थो वञे। बाबा तव्हां हलिया वञो बाबा, मूंखे बुख नाहे बसि, तव्हां वञो मुंहिंजा बाबा। गोड़ चाढ़ियो मुंहिंजी निड़ीअ खां हेठि न पिए लथो, खणी आयो आहियां। अचे अचे ही वठ बाबा। छाई हाँ छाई पर न तोखे केतिरा भेरा झलियो थम त ही तुंहिंजा पेका मुंहिंजे घर में न अचनि त पोइ ही छो आयो? हाँ ॿुधी नथी? तोखे छा चम? कढ पंहिंजे पीउ खे। तो शराबा ॿुधी कोन थी? तोखे जे चवां थो कढ पंहिंजे अरे तूं जो वास्ते मां तौबा कई वई कोन। अल्लाह जो वास्तो अथई मुंहिंजी न्याणीअ खे न मां वञा थो मां तौबा कई, मुंहिंजी तौबा आहे। तौबा ईअं नाहे थींदी मलूक खान, तौबा कबी आहे ज़मीन ते वेही। वेह हेठ। ना बाबा तूं हेठ थी ना बाबा अरे थी वेह। अरे मां चवां थो बाबा ने हेठ मर। ना बाबा ने चवण न माने बाबा। बाबा सुबह बाबा तूं हेठ थी। हाँ मलूक खान कर खेचो हेठ थी। हाँ हेठ थी ना बाबा किए कुछ याद आयो मलूक खान? अरे हाणे गीसियूं कर बाबा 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 उठ मत बाबा। बाबा मूंखे न खपे अहिड़ी ज़िंदगी बाबा, मूंखे न खपे बाबा। मूंखे ज़िंदगी खां तुंहिंजी इज़त प्यारी आहे बाबा। बाबा उठ मत बाबा। अरे कढ तौबा कढ खुदा जे वास्ते कद मां तौबा कयां थो। मां तौबा बाबा छापा गीसी कर गीसी हेॾा थी तूं न मर। बाबा गीसियूं कंदो वञ, ॿुधाईंदो वञ सॼे ॻोठ खे त कादन कोहाड़ो आहे। बाबा उठी वञ बाबा। गीसियूं कर। खुदा जे वास्ते ये ज़ुल्म न कर बाबा। हे मर। कीअं थो पटका लाही मुड़ संजाड़े? हल वञी ॿुधाए सॼे राज खे कादन कोहाड़ो अथई। कादन कोहाड़ो मूंखां तंग थी सॼो ओड़ो पाड़ो। अञा बिल्कुल थी इहो आख़िर मां केसि ताईं बर्दाश्त कंदुमि? तुंहिंजे पीउ मुंहिंजे बाबा जी बेइज़ती कई आहे, हाणे मां बर्दाश्त न कंदुमि। मेहराण जेके माण्हू पंहिंजी लॼ ऐं लीह जी इज़त नथा कनि उहे ॿियनि जी छा परवाह कंदा? इहे इंसान न आहिनि, पर इहे इंसान जे नाव ते कारिह जो दाग आहिनि। दाग इहे कहिड़ा इंसान आहिनि जेके नियाणियुनि सां ज़ुल्म कंदे बि नथा मुड़नि? कुर्बान असां नियाणी जे करे रत जो ढुक पीतियूं वेठा आहियूं। मेहराण तो त रत जो हिकु ढुक भरियो आहे, पर मां ज़हर जा दरिया ॻीतियूं वेठो आहियां। मेहराण हाणे इन्हनि ज़ालिमनि जी रस्ता रोक करणी पवंदी। अरे मां चवां थो बदमाल क्या इन लठियूं छा आहे? बदमाल खे बाल मुंहिंजो पंहिंजो आहे। बाल काथियूं थो बदल खे। बाबा हिकु ॻाल्हि त ॿुधाए, तूं मुंहिंजो पीउ आहे या दुश्मन? अरे दुश्मन त तूं आहीं न भागा। मुंहिंजो बि त मुंहिंजे बच्चनि जो बि त मुंहिंजे माल जो बि।
बाबा ॻाल्हि ॿुध, अॼु या सुभाणे माल मकाए वेंदुसि। कुछ भी थी वञे मां कान ॾींदुसि माल तोखे। हा बाबा माल त अॼु या सुभाणे मकाए वेंदुसि, पर सुठो इन में थी त माल मूंखे अॼु ॾे, न त अड़े त छा कने? न त मां उहो कंदुसि जेको तूं कॾहिं सोचियो बि न हूंदो। अड़े ॾींहं त थी छोरा, डर हाणे डर खणी अॻियां। सुहिणी, ॾुखनि जे हिन ॾेह में तुंहिंजी मोहबत मुंहिंजे लाइ हिकु वॾो सहारो साबित थी आहे। जेकॾहिं तूं न हुजे हा ते कुर्बान कॾो को मरी वञे हा। कुर्बान न चओ इहे, मां त तोसां मोहबत अॻु में बि कंदी हुयसि, पर इज़हार न करे सघियसि। सुहिणी, मां सम्झंदो हुयुसि त हाणे हिन दुनिया में मुंहिंजो को बि न आहे रहियो, पर तो मुंहिंजी ज़िंदगी में अची करे मूंखे ज़िंदा करे छॾियो आहे। कुर्बान, तूं को बि फिकर न कर, मां तोसां हाणे गॾु आहियां। भाग अदा अदा बता दे, खुदा जे वास्ते हलियो वञे था। भाग, तूं एतिरी परेशान छो आहीं? मां कोई गैर त न आहियां। चङो, तूं इहो त ॿुधा, तूं ख़ुशि त आहीं न? जॾहिं मुर्कूं भवाइता ख्वाब बणिजी वञनि तॾहिं ख़ुशियूं बेमक़सद थी वेंदियूं आहिनि। मेहरान भाउ, बेमक़सद थी वेंदियूं आहिनि। भाग, तुंहिंजी हालत मां लॻे थो त तूं ख़ुशि न आहीं। बस अदा, तूं ये समझ त मूं बदनसीब जो इहो ई नसीब हो जेको मूंखे मिलियो। ही अज़ाबन वारी ज़िंदगी तोखे मुंहिंजे करे मिली आहे। मां तुंहिंजो मुजरिम आहियां भेण, मां तुंहिंजो मुजरिम आहियां। न मुंहिंजा सोना भाउ, न, तूं मुजरिम नहीं। चरिया तो जहिड़े भाइरनि लाइ त मूं जहिड़ियूं हज़ारे भेनरियूं कुर्बान थी वेंदियूं आहिनि। भाग, तुंहिंजी हालत मां लॻे थो त तूं ख़ुशि न आहीं। मां हिते ॾाढी ख़ुशि आहियां मुंहिंजा भाउ, मां हिते ॾाढी ख़ुशि आहियां मां हिते। अबे तुंहिंजे लाइ ईद जा कपिड़ा मोकिलिया आहिनि, हू पाण न आयो। न द, मूंखे इहे न खपनि। हे ॾिस, मूं वटि हर शइ आहे, मूं वटि सोढ़ा कपिड़ा आहिनि, मूं वटि सभु कुझु आहे। इहे चूड़ियूं तूं ही सभु कुझु वापसि खणी वञी मुंहिंजा भाउ। ये थाव अने हिते पिया आहिनि। तूं पंहिंजे बकरियुनि सां आहीं? हा, अरे कहिड़ो नक खणी मुंहिंजे घर में आयो आहे? हा, ॿुधी नथा मथो, वॾा को नक जा पक आयो। निकोड़े सां त ठोके न लठियूं। कढ पंहिंजे भाउ खे, कढ। अदा तूं वञ था, मां चवां थी मां न वेंदुसि भेण। अदा तूं सम्झी छा न? भेण, मां तोखे छॾे न वेंदुसि। खुदा जे वास्ते मुंहिंजो चवण वठी ये ॾिस, मुंहिंजा बदल हथ ॾिस। हले वञ था, हले वञ मुंहिंजा भाउ वञ। अदा तोखे मुंहिंजो कसम, हले वञ।
अन खोले ॿुध ॿीहर जेकॾहिं मुंहिंजे हिन घर में तुंहिंजो को बि पीउ को ॾाॾो को भाउ आयो न त पोइ सुठो न थींदो झले छॾ पंहिंजनि खे मुंहिंजे घर में न अचनि बस बाबा मलूक चवण वठनी कोन था पीरनि जा के कुटियल न लई छा साईं मुंहिंजी न्याणी सफ़ा सुखी कंडा थी वई आहे उनखे मूं सां बि मिलण नथा ॾियनि पिया कादन कहर पए खे को ख़ुदा जो कहर पवे मुंहिंजी न्याणी जे मथां असुली कार कड़काए छॾिया अथई बाबा कादन को कानी लॻो आहे कानी सफ़ा को रहम अचे सी कोन थो बाबा तूं मूंखे इजाज़त ॾे उन्हनि खे मां हिकु ॾींहुं में सिधो कंदुसि हिकु ॾींहुं में बाबा महिराण तूं जज़्बाती न थी इहे ॾाढा ॾिंगा मसइला आहिनि साईं त तव्हां ई हिदायत कयोसि मन को तव्हांखे ॾिसी करे को रूह में रहम पवेसि आख़िर तव्हां सादात जा ॿकड़ा आहियो बाबा मां वरी बि हली वेंदुसि पर मूंखे कोन थो लॻे जो कादन को मने अलाह तव्हांखे अजर ॾींदो साईं परेशान न थी अलाह भली कंदो मुंहिंजे हिन ज़ख़्म जो बदिलो आशू जी मौत आहे हुकुम कर जूसा घुराया बेले जे शीयन खे करायांसि पूरो छो त जानब जी जुती जिथे खुती उते ख़ैर न बेले जा शींहं बिल्ले जे लाइ कोन घुराईंदुसि इन लाइ जूसो पाण ई काफ़ी आहे छो जो जूसे खां जिन बि कक अथई हाणे ॿुधाए त छा कजे आशू जेल खां बि मोटी आयो आहे हाणे तूं ॾिसंदो वञ जेल खां छुटो आहे न हाणे सिधो कब्र में वेंदुई हाशिम अॼु मौक़ो भलो थी अबे जी कहानी हिते ई ख़तमु करे छॾ घर में आहे बि कोई कोन कंहिंखे ख़बर ई न पवंदी त मुंहिंजो ई कमु थी वेंदो न इहो हूंदो न रोज़ु माल जे लाइ ज़रूरत पवंदी कुर्बाना मूंखे हैरत हिन ॻाल्हि जी न आहे त तूं भाग सां प्यार कंदो आहे पर हिन ॻाल्हि जी आहे त तूं हुनखे बचाए न सघे सोनी शायदि तोखे ख़बर न आहे त मां इन्हनि रीतनि ऐं रस्मनि जे ज़ंजीरनि में जकियल आहियां पर तूं कोशिश त करी हा न थी सघे तो भाग तुंहिंजे ई भाग में हुजे हा उनजो नसीब लिखण वारा के ॿिया शायदि हू मुंहिंजे नसीब में न हुई ऐं मां उनजे नसीब में न हुयसि बस नसीब जी ॻाल्हि आहे पर सुठो त इन में थिया त भाग तुंहिंजे भाग में हुजे भाग जो भाग इहो हाणे मुंहिंजे लाइ हिकु मुक़दस रिश्तो आहे मूंखे हैरत आहे त तुंहिंजे पीउ खे शर्म बि न थियो जो पंहिंजी धीउ जे दिलि सां शादी कये वाइदो कर त हिन रीतनि रस्मनि खे टोड़ण में तूं मुंहिंजी मदद कंदे ऐं मूंखे मुंहिंजे हिसे जूं ख़ुशियूं ॾींदे छो त मां तोसां प्यार कंदी आहियां साईं मां वाइदो थो कयां मां तोखे ख़ुशियूं ॾींदुसि मुबारक लगे तो असांजो नंढड़ो मारावट भी अचण वारो आहे न रबू
एड़ी गाल ना है मुझी तबीयत ठीक ना है। तू फिक्र न कर मामी, तोखे पे मुबारक मिलंदी, एहड़ी मिलंदी जेड़ी तो मुखे दिनी हुई, बल्कि एहड़ी छा उन्हीं खा भी वध मिलंदी। छोता रब्बू जेतरो रुखो आहे उन्हीं खा वध दुखियो भी आहे। वाह बेली मामा वाह, तू भी वड़ो वयल नहे, हिन उम्र में लाडो भी थे ऐं अबो भी, त मामी बणी वई आहे मां। वाह वाह, छोता मामी रबन रुखो आहे पर बुखियो नाहे। तू मुखे मारियो हो ना, तू मुखे कत्ल कयो हो ना। हाँ मां सुबह शाम पांजे खुदा का या दुआ करंदुसि, तो भी न धरती पे न रहंदे, एड़ी मौत मरंदे जो दुनिया में मिसाल बणजी वेंदी, जेको हर नाफरमान औलाद लाइ सबक हूंदो। मूं ॿुधो आहे त तूं भाव बणजण वारी आहीं। न ये कूड़ा है। चुप! केर आहे वो बेगैरत जंहिंजो आराम तुझे पेट में आ? ॿुधाए। मुते के पापीअ जो पाछो में न है पयो, या तोहमत है, कूड़ा है सब। मत कर तोहमत जी सकी, तोहमत जो तौक त तू आई जेका मुझी मिट्टी में पइजी वई। तुझे करे मां नक खान जड़ो भी न रहियो, बेवड़ी बेहया बेशनसी औरत थोड़ी मुझो नक कपायो आहे, नक। चाचा हिन असांजो नक नीचो कयो आहे, घटि में घटि हिन जी सज़ा मौत आहे, मौत। मामा मां त मामी खे शरीफड़ी समझंदो हुयुसि, पर मामी त वॾी कमीनी निकिती। बाबा इन बदज़ात औरत जे करे असांजी इज्जत ते आङुरियूं कजन, अॼु ई हिनखे दरिया दाख़िल करे छॾ। न इल्जाम है, बहुत है ना, कूड़ा है, सब कूड़ा है, सब कूड़ा है। बस गाड़ी जो वरी काकड़ा फाड़े गलाई। हां अॼु तूं कौन बचंदी आहे, कौन बचंदी आहे? अॼु मैं तोखे गभा कर दूं। अरे मुखे ले कोई, मुखे ले। अरे बाहु थल छोरा, बाहु चली। ताके खुदा जो वास्ता है, मुखे न मारो, मां बेडो ही आयो, मां खुदा करना है, मां कोडो न कयो, छड़ा मुखे कुरान जो वास्ता तो मुखे न मारो।
अचो मूंसां गॾु अचो। अम्मा अम्मा भाग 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 दिया भाग दिया भाग दिया भाग दिया तुम गाला ही कौन थी मूसा बाबा इच्छा तुम थी बाबा बाबा सलाहकार थी बाबा जालिमन कार करे चलो सालबो मां तव्हांखे ज़िंदा कोन छॾींदुसि तव्हांजे लाइ धरती तहस करे छॾींदुसि आजा सालबो रबन ने बागाने रन तो मारी सी हाणे हीअं था कयूं सिधो था हलूं रहिस नवाब खान वटि पोइ जीअं वॾेरे खे सम्झ में आयो तीअं कंदासीं ठीकु आहे न। हाँ मामा तू सही थो चवे हाणे बसि इहो ई रस्तो आहे सिधो वॾेरे वटि हलूं था। वाह बाबा मुड़सी वारो कमु कयो अथई। तिखा तिखा हलो मथां पोयां अची न वञे जल्दी हलो बाक़ी चाचा मलूकड़ो त रड़ियूं कंदो वो सफ़ा कुकड़ियूं कंदो कुकड़ियूं। अड़े मलूकड़े जी निड़ीअ ते नहूं अची वियो आहे तूं फिकर न कर चुप कयूं बसि अची पियो हलो हलो। हाणे तव्हांजी मौत मार मंजिल इते ही खत्म थी। हाणे आऊं तव्हांखे हिकड़ी विख में वधण कोन छॾींदुसि। अरे अरे कुर्बू अरे तू मुखे मारींदे मुखे अरे हया कर छोरा मां तुझो पी आया। अरे पीउ त छा खुदा तो जड़ो दुश्मन भी कंहिंखे न दे। तू मुझो पीउ हुजे हा तू मुझी मासूम भेण के ये नाक न मारे हा। तू मुझो पीउ हुजे हा तो मुझे प्यार सा पाण न परणे हा। तू मुझो पीउ हुजे हा तो मासूम भाग के कत्ल न करे हा। तू हया गैरत ऐं लज जा सब लीका लतारे चुको आई। तू पापी आई तू जालिम आई जालिम। बेपुनियाणियूं मारे तव्हां पाण खे मुड़स माण्हू था चढ़ायो। अरे अरे लानत आहे तव्हांखे लानत। अरे हया कर छोरा। ठीक आहे हिकु रस्तो आहे तव्हांजे बचण जो। उहो रस्तो इहो आहे तव्हां पाण में विढ़ो जेको बचियो उनखे माफ़ी। उथो ऐं विढ़ो जंहिं हिक ॿिए मां हथ कढिया इएं सम्झो उन पंहिंजी ज़िंदगी मां हथ कढिया। उथो उथो उथो। अरे ॾिसो छा था उथो विढ़ो। उथो मां चवां थो विढ़ो पाण सां विढ़ो
शाबाश ॾिठो चूसा मां मजबूर आहियां जिते ॿ धीअरूं ॿ ज़ालूं मारियूं आहिनि उते तोखे मारण में मूंखे दुख त थींदो पर मां मजबूर आहियां छो त जूसा तुंहिंजी ज़िंदगी मुंहिंजो मौत आहे इन लाइ मां मरण नथो चाहियां मां नथो मरण चाहियां तोखे मरणो पवंदो जूसा तोखे मरणो पवंदो बाबा मुंहिंजो रत तुंहिंजे लाइ हाज़िर आहे अगरि मुंहिंजे मरण सां मुंहिंजे बाबा जी ज़िंदगी बचे थी त मारे छॾ मूंखे शाबाश मुंहिंजा गैरतमंद पुट शाबाश मूंखे माफ़ कजांइ जूसा मूंखे माफ़ कजांइ अचे दे मूं सब खे मारे छॾियो मूं रॿनि खे बि मारियो मूं जूसे खे बि मारे छॾियो मूं सब खे मारियो हाणे मां वञा मूंखे माफ़ी आहे न मां बची वियुसि मूंखे को बि न मारींदो को बि न तूं बि न मारींदो मूंखे को बि न मां वञा थो मेहरान ये तुझो दुश्मन आहे तुझो हिन तुझो रत वहायो आहे हाणे तूं पंहिंजे ई हथनि सां हिन पापीअ खे हिन दुनिया मां मारे ख़तम करे छॾ जे हीउ ज़िंदा रहियो हिन धरतीअ जूं धीअरूं रोईंदियूं रहंदियूं ऐं नाहक मरंदियूं रहंदियूं मार हिनखे कादन कादन कुहाड़ो मूंखां तंग आहे ओड़ो पाड़ो
उन्हनि जो नालो आहे इंस्पेक्टर आसिफ ऐं इंस्पेक्टर अली। असां मुल्क में दहशतगर्दी जी अहिड़ी बाहि पखेड़े छॾी आहे जंहिंखे विसाईंदे विसाईंदे हिन क़ौम जूं पीढ़ियूं थी वेंदियूं। ॿुधायो भई मां वञी करे कन में टक था हुन चोरीअ जी मुंडी मुंहिंजे धड़ खां धड़ खां मां लोटे या प्रण के टडई अलजे शहर में आई पूछे जे तो मां पाची कारी भेड़ के मारियो हो थोड़ा खेर ताए वरी कंहिंजे घर के बाहि ॾेई आया आहियो। जेसी ताईं तूं भाग खे नथो मारी न तेसी ताईं तुंहिंजी जान खे खतरो आहे। जेहड़ो माण्हू पकड़े चढ़ जी तू ही बुधाए इंतजार छो न कयां मां हिक तो सुहणो ॿियो आहे खिलणोड़ तो सा प्यार छो न कयां मां ही मुंहिंजो प्यार आहे ये मूसा मां हिन सां प्यार कंदो आहियां। हिकिड़ी बंदे मन में ई करे अल्लाह चल बाबा जी भाग जी मां चई तो भाग जंहिं चालाकी सां पाण खे लिकाए रखियो आहे उहे अदाकारी करे सघे। मां तुझी मोहब्बत जी आया दीवानी मुखे पंहिंजी दिल खान कर धार